हीउ निर्माण पीड़िका जो ऑनलाइन लेक्चर सिलसिलो आहे। मुंहिंजो नालो अहसान अहमद उर्साणी आहे। हिन लेक्चर जो उनवान आहे ॾूनाई ग्रे रम्ज़ बदलकारी यानी बाइनरी ग्रे कोड कन्वर्जन। हिन लेक्चर में पाण ॼाणंदासीं त ग्रे रम्ज़ आहे छा, ग्रे रम्ज़ कीअं लिखिजे, ग्रे रम्ज़ इस्तेमालु किथे थींदी आहे, कंहिं ॾूनाई अंग खे ग्रे रम्ज़ में कीअं बदिलाइजे ऐं ग्रे रम्ज़ खे वापसि ॾूनाई अंग में कीअं बदिलाइजे। हीअ चोॿिटिणो ॾूनाई अंग ॿुड़ी ॿुड़ी हिकु ॿुड़ी ॾहाई अंग 2 जे बराबरि आहे। ग्रे रम्ज़ में इन खे ॿुड़ी ॿुड़ी हिकु हिकु लिखिबो, मतिलबु त ग्रे रम्ज़ बि कंहिं ॾूनाई अंग वांगुरु ॿुड़ियुनि ऐं हिकनि जी लड़ी थींदी आहे, पर ॾूनाई अंग 8 4 2 1 जे वज़न ते आधारियल हूंदा आहिनि, जॾहिं त ग्रे रम्ज़ अहिड़े वज़न ते आधारियल न हूंदी आहे। ही ॾहाई अंग ॿुड़ी खां 7 जा मुतबादिल बाइनरी यानी ॾूनाई अंग आहिनि ऐं उन्हनि जी मसावी ग्रे रम्ज़ आहे। तव्हां ॾिसी सघो था त ग्रे रम्ज़ में हिकिड़ी ख़ासियत आहे त ॿुड़ीअ खां 1 ॾांहुं वेंदे या 1 खां 2 या 2 खां 3 वेंदे हमेशा सिर्फ़ु हिकिड़ी ॿिटुनि में तब्दीली अचे थी। मिसाल तौरु ॿुड़ीअ खां 1 ॾांहुं वेंदे सिर्फ़ु G0 ॿिटुनि में तब्दीली अचे थी, जॾहिं त 1 खां 2 वेंदे सिर्फ़ु G1 ॿिटुनि में तब्दीली अचे थी ऐं आख़िर में 7 खां ॿुड़ीअ ताईं वापसि वेंदे पिणु सिर्फ़ु हिकिड़ी ॿिटुनि यानी G2 में तब्दीली अचे थी। मतिलबु त ग्रे रम्ज़ में अॻियां वेंदे या पोइते हलंदे हमेशा हिकिड़ी ॿिटुनि में ई तब्दीली ईंदी आहे, जॾहिं त आम ॾूनाई अंग में इहा ख़ासियत न आहे। मिसाल तौरु 1 खां 2 ताईं वेंदे हिक ई वक़्तु 2 ॿिटुणियूं तब्दील थियनि थियूं, यानी ॿिटुणि B0 1 खां ॿुड़ी थिए थी ऐं ॿिटुणि B1 ॿुड़ीअ खां 1 थिए थी। ऐं नोट करियो त ॾहाई अंग 3 खां 4 ताईं वेंदे ॾूनाई अंग में 2 ॿिटुणियूं हिक ई वक़्तु तब्दील थियनि थियूं ऐं 7 खां वापसि ॿुड़ीअ ताईं वेंदे वरी हिकु भेरो 2 ॿिटुणियूं हिक ई वक़्तु तब्दील थियनि थियूं। हाणे पाण सिखंदासीं त ॿुड़ीअ खां 15 ताईं ॾहाई अंगनि जी ग्रे रम्ज़ कीअं लिखिजे। सभिनी खां पहिरीं पाण ॿुड़ीअ खां 3 ताईं जी ग्रे रम्ज़ लिखंदासीं। पहिरियां 2 अंग ग्रे रम्ज़ में ईअं ई लिखिबा जीअं ॾूनाई अंग लिखिबो आहे, यानी ॿुड़ी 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 1, पर 2 जी जाइ ते ग्रे रम्ज़ में पाण 3 वारो ॾूनाई अंग यानी 1 1 लिखंदासीं, जॾहिं त 3 जी जाइ ते 2 जो ॾूनाई अंग 1 ॿुड़ी लिखंदासीं। मतिलबु त ग्रे रम्ज़ में 3 जी जाइ ते 2 ऐं 2 जी जाइ ते 3 अची वेंदो आहे। हाणे पाण 4 खां 7 ताईं ग्रे रम्ज़ लिखंदासीं। इन लाइ पाण खे 3 ॿिटुणि B2 ऐं G2 मुतारिफ़ कराइणियूं पवंदियूं। यादि रखो त वज़नी तरीन ॿिटुणि यानी मोस्ट सिग्निफिकेंट बिट हमेशा साॻी रहंदी आहे, जेका ॾूनाई अंग में हूंदी उहा ई ग्रे रम्ज़ में हूंदी। ॿुड़ीअ खां 3 वेंदे बि तव्हां इहो नोट कयो हूंदो त B1 ऐं G1 साॻिया रहनि था। साॻीअ रीति ॿुड़ीअ खां 7 में मोस्ट सिग्निफिकेंट बिट वज़नी तरीन ॿिटुणियूं यानी B2 ऐं G2 साॻियूं रहंदियूं, जॾहिं त G1 ऐं G0 ॿिटुणियूं मथे ॾिनल सीक्वेंस जो RC अक्स हूंदियूं। 3 ऐं 4 जे विच में पाण RC रखंदासीं ऐं हाणे G1 ऐं G0 ॿिटुणियुनि जो RC अक्स ठाहींदा वेंदासीं। मतिलबु त 3 ऐं 4 जूं ग्रे ॿिटुणियूं G1 ऐं G0 साॻियूं रहंदियूं। साॻीअ रीति ॾहाई अंग 2 ऐं ॾहाई अंग 5 जूं ग्रे ॿिटुणियूं साॻियूं रहंदियूं। ॾहाई अंग 1 ऐं ॾहाई अंग 6 जूं ॿिटुणियूं साॻियूं रहंदियूं ऐं ॾहाई अंग ॿुड़ी ऐं ॾहाई अंग 7 जूं ॿिटुणियूं बि साॻियूं रहंदियूं। इहा ॿुड़ीअ खां 7 ताईं टिॿिटिणी ग्रे रम्ज़ हुई।
साॻीअ रीति 0 खां 15 ताईं ग्रे रम्ज़ लिखण लाइ पाण खे चौथी बिटण B3 मुतारिफ़ कराइणी पवंदी ऐं हिकु भेरो वरी सभिनी खां वज़नी तरीन बिटण यानी B3 ऐं G3 साॻियूं रहंदियूं ऐं पाण 7 ऐं 8 जे विच में RC रखंदासीं। ग्रे रम्ज़ जूं टे बिटणियूं G0, G1 ऐं G2 ॾहाई अंग 7 ऐं ॾहाई अंग 8 लाइ साॻियूं रहंदियूं ऐं वग़ैरह वग़ैरह। हाणे पाण ॾिसंदासीं त ग्रे रम्ज़ किथे किथे इस्तेमालु थींदी आहे। अददी मंतकी सिरिश्ता यानी डिजिटल लॉजिक सिस्टम्स ठाहिण लाइ पाण कार्नाफ जदवलूं यानी कार्नाफ मैप्स इस्तेमालु कंदा आहियूं। कार्नाफ जदवलुनि जो आधार ग्रे रम्ज़ ते रखियलु आहे। उन खां सवाइ कंहिं बरक़ी मोटर जे शाफ्ट यानी काम सां ऑप्टिकल शाफ्ट एनकोडर लॻंदो आहे यानी चश्मियाती काम रम्ज़कार लॻंदो आहे। उन रम्ज़कार में जेका रम्ज़ लॻंदी आहे सा ग्रे रम्ज़ हूंदी आहे यानी त इन शाफ्ट एनकोडर जी डिस्क ते ग्रे कोड लॻल हूंदो आहे। तंहिंखां सवाइ सिंक्रोनस डिजिटल काउंटर्स यानी हमकदम अददी गणपार पिणु ग्रे रम्ज़ ते ई कमु कंदा आहिनि। हाणे पाण अहिड़ो मंतकी सिरिश्तो यानी लॉजिक सिस्टम ठाहींदासीं जेको ॾूनाई अंग खे ग्रे रम्ज़ में तब्दील करे। पाण खे ख़बर आहे त ॾूनाई अंग ऐं ग्रे रम्ज़ जी वज़नी तरीन बिटण हमेशा साॻी रहंदी आहे यानी B2 बराबरि आहे G2 जे, जॾहिं त G1 बराबरि थींदो आहे B2 एक्सक्लूसिव ऑर B1 यानी B2 ऐं B1 जे विच में अशमूली या मंतक एक्सक्लूसिव ऑर ऑपरेशन परफॉर्म करे पाण G1 मालूम करे सघूं था। साॻीअ रीति G0 बराबरि थींदो आहे B1 एक्सक्लूसिव ऑर B0 यानी ॾूनाई अंग जी बिटणियुनि B1 ऐं B0 जे विच में एक्सक्लूसिव ऑर ऑपरेशन यानी अशमूली या मंतक लागू कंदे पाण G0 मालूम करे सघूं था। मिसाल तौरु पाण हिन चौबिटणे ॾूनाई अंग खे ग्रे रम्ज़ में तब्दील कंदासीं। 1 1 0 1 वज़नी तरीन बिटण हमेशा साॻी रहंदी आहे यानी हीअ 1 1 ई रहंदो। हाणे B3 वारी बिटण ऐं B2 वारी बिटण विच में एक्सक्लूसिव ऑर लॉजिक यानी अशमूली या मंतक लॻाईंदासीं। 1 एक्सक्लूसिव ऑर 1 यानी 1 अशमूली या 1 बराबरि आहे 0 जे। हाणे B2 वारी बिटण ऐं B1 वारी बिटण विच में अशमूली या मंतक लॻाईंदासीं। 1 अशमूली या 0 बराबरि आहे 1 जे ऐं आख़िर में B1 ऐं B0 विच में अशमूली या मंतक लॻाईंदासीं। 0 अशमूली या 1 बराबरि आहे 1 जे। मतिलब त 1 1 0 1 जी मसावी ग्रे रम्ज़ 1 0 1 1 आहे यानी G3 बराबरि आहे B3, G2 बराबरि आहे B3 एक्सक्लूसिव ऑर B2, G1 बराबरि आहे B2 एक्सक्लूसिव ऑर B1 ऐं G0 बराबरि आहे B1 एक्सक्लूसिव ऑर B0। तव्हां ॾिसी सघो था त हिते पाण B3 ऐं G3 जे विच में सिधो सौं कनेक्शन लॻायो आहे जॾहिं त G2 जो आउटपुट हिकिड़े एक्सक्लूसिव ऑर गेट यानी अशमूली या बाब मां निकितो आहे। G1 पिणु पाण हिकिड़े अशमूली या बाब मां वरितो आहे ऐं G0 बि पाण हिकिड़े अशमूली या बाब मां वरितो आहे। इन लॉजिक सिस्टम यानी मंतकी सिरिश्ते जे हिकिड़े पासे ॾूनाई अंग जूं 4 बिटणियूं आहिनि जॾहिं त इन जे आउटपुट ते ग्रे रम्ज़ जूं 4 बिटणियूं आहिनि। इन खे तव्हां तमामु आराम सां 5 बिटणियुनि ताईं वधाए सघो था। इन लाइ पाण खे चौथों अशमूली या बाब यानी एक्सक्लूसिव ऑर गेट खपंदो। हाणे पाण ग्रे रम्ज़ खे ॾूनाई अंग में तब्दील करण लाइ मंतकी सिरिश्तो ठाहींदासीं। पाण खे ख़बर आहे त ग्रे रम्ज़ ऐं ॾूनाई अंग जी वज़नी तरीन बिटण यानी मोस्ट सिग्निफिकेंट बिट हमेशा साॻी रहंदी आहे। तंहिं करे G2 ऐं B2 साॻियूं आहिनि जॾहिं त G1 ऐं B2 जे विच में एक्सक्लूसिव ऑर ऑपरेशन
यानी अशमूली या ऑपरेशन परफॉर्म करे पाण B1 मालूम करे सघूं था। तव्हां ॾिसी सघो था त B1 हमेशा G1 ऐं B2 जे विच में एक्सक्लूसिव ऑर ऑपरेशन यानी अशमूली या ऑपरेशन जे बराबरि आहे। साॻिए रीति ॾूनाई अंग जी हल्की तरीन ॿिटण यानी B0 हमेशा B1 ऐं G0 जे विच में अशमूली या ऑपरेशन परफॉर्म करे मालूम करे सघिजे थी। यानी B0 इज़ इक्वल टू B1 एक्सक्लूसिव और G0। तव्हां ॾिसी सघो था त B0 हमेशा B1 ऐं G0 जे विच में अशमूली या ऑपरेशन परफॉर्म करे मालूम करे सघिजे थी। मतिलब त B3 बराबरि आहे G3 जे, B2 बराबरि आहे B3 एक्सक्लूसिव और G2, B1 बराबरि आहे B2 अशमूली या G1 ऐं B0 बराबरि आहे B1 अशमूली या G0। अहिड़ीअ रीति पाण खे हीउ मंतकी सिरिश्तो मिले थो। ग्रे रम्ज़ जूं ॿिटणियूं G0 खां G3 खाॿे पासे इनपुट ते आहिनि ऐं ॾूनाई अंग जूं ॿिटणियूं B0 खां B3 साॼे पासे आउटपुट ते आहिनि, जॾहिं त उन्हनि जे विच में एक्सक्लूसिव ऑर गेट्स यानी अशमूली या बाब आहिनि। मिसाल तौरु पाण हिन चो ॿिटणी गिरे रम्ज़ खे ॾूनाई अंग में तब्दील कंदासीं। 1 ॿुड़ी 1 1 वज़नी तरीन ॿिटण हमेशा साॻी रहंदी आहे, यानी हीउ 1 1 ई रहंदो। हाणे B3 वारी ॿिटण ऐं G2 वारी ॿिटण विच में एक्सक्लूसिव ऑर लॉजिक यानी अशमूली या मंतक लॻाईंदासीं। 1 एक्सक्लूसिव ऑर 0 बराबरि आहे 1 जे, यानी अशमूली या ॿुड़ी बराबरि आहे 1 जे। हाणे B2 वारी ॿिटण ऐं G1 वारी ॿिटण विच में अशमूली या मंतक लॻाईंदासीं। 1 अशमूली या 1 बराबरि आहे ॿुड़ीअ जे, ऐं आख़िर में B1 ऐं G0 विच में अशमूली या मंतक लॻाईंदासीं। ॿुड़ी अशमूली या 1 बराबरि आहे 1 जे। मतिलब त 1 ॿुड़ी 1 1 जो मसावी ॾूनाई अंग 1 1 ॿुड़ी 1 आहे। इन सां ई हीउ लेक्चर पंहिंजी पुॼाणीअ ते पहुतो। जेकॾहिं तव्हांखे हीउ लेक्चर पसंदि आयो आहे त थम्स अप ॾियणु न विसारींदा। सिंधी साइंस चैनल जूं वीडियोस ॾिसंदा रहो ऐं सिंधी साइंस चैनल खे सब्सक्राइब करियो। कमेंट्स सेक्शन में पंहिंजी क़ीमती राय जो इज़हार ज़रूरु कंदा।